दोस्ती मन जो मैं लीक हो इके तोहरे ध्यान से पढ़ा, इकर बादे ई वीडियो को देखा। अबे ये कौन सा इलाज है, हैं? ये कैसे इलाज करे ना, ऐसे इलाज करे ना आजकल कर डॉक्टर नर्स मन का है। अबे ईमन कभी ऊपरे धरे ना तो कभी नीचे धरे ना, आखिर ईमन करे का चाहे ना है। अबे लवड़ा ईमन कैसे डॉक्टर नर्स मानी का बे, ईमन इलाज करा था मरीज कर की मजाक करा था। जोहार दोस्ती मन, आज के वीडियो स्टार्ट करब उकर से पहले मैं बताया दो था तोहरे के तो वीडियो अंधार अंधार दिसत रही, लेकिन तोहरे के देखे के पड़ी काहे कि करंट नखे तो का करबे भाई, वीडियो तो बनाए के पड़ी काहे कि बहुत दिन हो गलक, बोले तो 2-3 दिन हो गलक मैं वीडियो नहीं बना हो, तो ऐसन में कैसन हवी। चला आज के वीडियो स्टार्ट करब। अरे करंट आई गेलक रे, मैं तो सोचत रहो अंधेरा अंधेरा वीडियो बनाए के पड़ी, लेकिन करंट आई गेलक तो उ बात मन के मैं काले बताऊँ ना, कुछ समझ में नहीं आवल मके, लेकिन बताए दो तो बताए दो और का नहीं तो चला ई छोड़ी कर वीडियो देखा। हैंडसम छोड़ा मन का नहीं गर्लफ्रेंड नहीं होवेला। मजाक नहीं करा था मैं, सच्चे कहा तो सहेल आदमी मना के मुंड खराब हो जाएला ऐसे ऐसे वीडियो देखे कर बाद में। पहले तो सिंगल रहीस। मतलब दीदी तोर कहे के मतलब ई के कि स्मार्ट आदमी मना गर्लफ्रेंड नहीं होए के चाहिए। काले बेसन करा था भगवान मोके तो ऐसन बनाए देले कि मोर तक ले गर्लफ्रेंड नखे। हाँ हिया तक तो सही रहे कि I love you, ठीक नहीं I love you कहे कोई बड़का बात ना ले, लेकिन एखन एखन जो तोरे देखबा नहीं सोचे के लिए मजबूर हो जाबा। तो देखा ये सब क्या देखना पड़ रहा है। मैं तो सच्चे सच्चे कहा होबे ई बात के, अगर छोड़ी मनक रहता नहीं तो शायद छोड़ा मनक जरूरत नहीं पड़ता, समझा था तो तू समझा। हाँ एहे नहीं बे कहो ना मैं सहेले तोहरे के कि मोर लेखन आदि मनक और तोर लेखन भी आदि मनक आज तक ले एगो गर्लफ्रेंड नहीं पटा थे और मन छोड़ी छोड़ी चुमा चाटी होत है। ये भगवान हमें का करब बे, लवड़ा सिंगल है मोर जब का। मोर बूढ़ा मखे कोनो नहीं बोलेला। किस्मत वाला जाने ही किस कि तोर बूढ़ा तो के कोनो नहीं कहेला। मैं के मुरुक झगड़ा करना, डेली झगड़ा करना, सब खने झगड़ा करना। अरे कौन कोकलो आदमी ही के रे हैं, कौन कोकलो आदमी ही के जे तो इतना गिरिए इसला इतना झगड़ा करी इसला तो के कुछो नहीं कहेला। मखे कोनो नहीं बोलेला। कोनो तो बात है एखन तोहरे के भी पता चल जाई कि इकर भातार का ले के नहीं गिरियाला, काहे कि मैं मोर मन कर भीतरे उके झगड़ा कर। और हाँ रे भाऊजी ई मन कर झगड़ा करनी तो बाहरे ना निकलाबे, निकल इतना पाड़ी झापड़े झापड़ झापड़े झापड़ थापड़े थापड़ कि तुम अपन थापड़ के भुला जाबे। सच्चे कहा तो सह ले मन कर बात मने राख। कौन कहता है कि रांची की लड़कियां सिर्फ शक्ल देखकर लड़का पटाती है। सुनला नहीं छोड़ी मन, अगर रांची से कोई मोर वीडियो देखा था तो सुना एहे छोड़ी कर बात के तोरा सुनला। मैं अपने आप नहीं कहूँ ना कि जो मन सो मोर मुंह से जो निकलल मैं वो नहीं कह दो ना, मैं जो सुनो ना जो जानो ना मैं वह कहूँ ना। जैसन कि छोड़ी कहलक कि रांची कर छोड़ी मने रांची कर छोड़ा मन के मतलब कहीं कर भी छोड़ा मना कर सकल सूरत देख के पटाए ना। अब ई छोड़ी कहा थी कर मतलब एहे छोड़ी ऐसा रही बे। सही पकड़े हैं। KTM DSLR और साथ साथ छपरी भी तो होना चाहिए। और जो एखन कही दिले कि तनिक छपरी भी होए के चाहिए, जरूरी नहीं कि सब छोड़ी के छपरिए छोड़ा पसंद आवे ना, कोई कोई छोड़ी एखन भी दुनिया में आए जौन छोड़ी मने एखन भी सोचे ना कि मोर हम सब पर बहुत अच्छा रहे के चाहिए और संस्कारी और अच्छा पढ़े लिखे तेज, मतलब कि यार सब में संस्कारी टाइप कर होए के चाहिए, ऐसन भी छोड़ी मने छोड़ा कर तलाश करत हैं। तो चला आज के वीडियो में ज़्यादा बेकर चौधरी नहीं करबो मैं, और जहाँ बेसी तो गाली गुलज कर इस्तेमाल नहीं करो ना आजकल, लेकिन लवड़ा मोर मुँह से लवड़ा शब्द ने निकले जाला, अब का करबो मोर लवड़ा है बस यार कुछ नहीं कहबो। बाय, मिला दूसरा वीडियो में। बेस लगलक तो ठेबा मारा और बहुत बेस लगलक तो ज्वाइन करा, मतलब कि मोर चैनल में अबे लवड़ा तोहरे के जो करे के करा सब्सक्राइब कर देवा, और मोके कोनो कह के मन नहीं करत है, हो गेलक इतना वीडियो बनाओ। Bye bye. मंगरी से प्यार कर लो मंगरा लेके भाग गेलक, बुधनी से प्यार कर लो बुधवा लेके भाग गेलक। Oh no! लवड़ा मोय तो सिंगले रही गेलो, अब मैं के के लेके भागबो। प्यार में होए के बाद